পয়সা দে দে, মুঠিয়া আইছি পয়সা ফেরা। পয়সা দে দে, সমস্ত দে দে। আসো শ্বশুর পুত্র মানে নাই নাই আসো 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 বাজিলানি বাজিলানি এইটা দি বাজিলানি ও বলো এইটা বাজিলাতে কাটিলানি ও এইটা কাটিলা এটা কাটিলানি বাকি নেবো साला अरे रेम तुला पण ठीक रेम करा रे अरे चला मोठू बाकी खायला लाभ तर लाभ मुलं बी उठला नाही पाने बी मत मारूच चला धरमशाही बनी रे धरमशाही बनी चला बिबेक पाले तामान नाही अरे चला लोक माछामारी खाते दिले लोक कुकुडा मारी खाते जानी दिली अरे मारी खाते मु जानी ना दिली आधी देखो जी चला देखो जी तब भगवान